चल, चल, मम्मी का बनात, चल देखबो। का बनात हस मम्मी? मैं भजिया बनात हूँ। भजिया बनात हस का रे? हाँ। अच्छा, एक काम तो अच्छा करे हस तें। त संगवारी हो, यदि मन भजिया, मतलब चावल नहीं खान किथे, तो हर संडे कुछ न कुछ बनाथन हमन ह। कभी इडली बनाथन, कभी पोहा बनाथन, कभी भजिया, ते दरी भजिया बनाथन दे। लाए रहिस हे बेसन, बहुत दिन हो गइस, त खराब उराब हो जी करके ना बनात हूँ। अब मिस्टर जी ये बोलथे कि मोला भजिया के साथ आलू चिली बनाबे कि बोले ना, ते दे बारीक बारीक आलू काटे हूँ संगवारी हो, ओकर मन, ओकर बर ए दे बनाहूँ करके। तो ये एक दाना निकाल रहे हो, मुझे भी खाए घलो स्टार्ट कर रहे हैं भजिया खाते भी। कैसे लगे बेटी भजिया? अच्छा लगे थे? अच्छा जी, मस्त फूली है एकदम गोफा गोफा। ये दे, एक दाना निकाली हूँ मैं दे। अब का बोलथे ये चटनी, चटनी पीसे, मतलब मिक्सी में पीसे हूँ, सील अभी थोड़ा खराब हो गया, चिकन हो गया था, ये सब बांट दे, अपने तो बोले दे। ते दूसरा दाना हा सेकावा संगवारी हो, अइसने बनात हो मैं हा। ये दे अलवा जलवा आथे मोर बनाए बर, मोला नहीं आए बनाए बर। अब मोर बेटी है, ती खाए के स्टार्ट कर रही है, हा दे। ते कामा टमाटर सॉस में खाथस का बेटी? हाँ। अच्छा लगा थे? ये वो थोड़ा तीखा नहीं खा संगवारी, वही नाम से ना ये टमाटर सॉस ज़्यादा पसंद करथे। टिफिन वगैरह भी लेगत रहिस हे, लेकिन मैं बोला पता है, थोड़ा थोड़ा लेके ट्राई करत रहा बेटी, हम सीखबे खाए बर के। त का बोलथे, मैं नहीं खावा, मोला पसंद नहीं है सब्जी वगैरह ही है। तो एक मैडम चिल्लाइस ना, तेन दिन ले थोड़ा थोड़ा सब्जी लेगे के स्टार्ट करे हे मैं। यहाँ संगवारी हो एकदम पानी गिरा, देख सकते हो हमारे ज़्यादा पानी गिरा, पानी गिरा।